आए, ए बुराड़ा माथा आली। कित जा है? घर नै जाऊँ हूँ माँ। किसने पूछा है? मैं न्यू कहा था, उस बटोड़ा का खागड़ ठाई लावै सै, सारी कूण गेर दी, उस खातर गोबर कट्ठा करणा है, बटोड़ा थेणा, वो तो तेरे पै करया कोनी गया। अर यो ठा के झोला चाल पड़ी तू, तन्नै शर्म ना आंदी? कित जा है तू ठा के झोला, अर किसने पूछ के जा है? के हो रहा माँ? इन्हें न्यू पूछा ना कित जा है या? घर नै जाऊँ हूँ स्याणा। तो माँ धोरे तो पूछ लेती एक बै, चाल पड़ी ठा के नै। माँ, तो बताई तो थी रात, याद कोनी रहा होगा। कद बताई थी? ते मन्नै 60 साल की ना बूढ़ी ना झूठी कहण लाग रही है। माँ, मेरे तै कही थी इसने, मन्नै कही थी मत। फिर तेरा मुंह दुखै था, मन्नै पूछ लिया रे। अरे तो ये पूछ लेगी माँ, इब जाण लाग रही। लेण के जा है? माँ, इसका भाई की तबीयत खराब है, इस मारी जावै है। मैं तन्नै, तबीयत खराब सै ना, अच्छा मर जा रांद कट्टे। माँ, के बोलण लाग रही है? दर्द होया नै, नुए मेरा हो दर्द। जब बाहर त्योहार, होली, दिवाली, कदे सामण, फागण, कदे आंदे हो सीधे कोथली लेके नै। भैया दूज नै आंदा हो, सकरांत नै आंदा हो, सामण में रक्षाबंधन नै आंदा हो। तो जदे तो जाण लाग रही हूँ माँ। हाँ, के मेरा हाँ, ये किस तरह? या रही, ले और बैग नै ठा के चली जा है। अरे तो आदमी की मजबूरी भी हो जाया करे किमे, तम सुण तो ल्यो किसे की। माँ, के बेरा किस बात तै नाराज होगा, इब राखी आण लाग रही है, जा तो जाऊँ हूँ। पैर पकड़ आवां, घुटने टेक के ना नाक तलक चीर काढ आवां। नाराज होगा तेरा भाई। इसने तो कोनी कही माँ ये बात कि ये काम कर दो। माँ, भाई। अरे मन्नै बेरा सै, इस झोला में किमे ना किमे का 5-4 हजार रुपये घाल रही होगी। ले, तेरा यो बहम और खत्म कर ले एक बार। यो काम और कर दे। ना, एक बार ले, कर ले, तेरा बहम यो जिंदगी भर लिकड़ै कोनी। हाँ, देख लोग देखणा रे, और को देख रांड सासू तलाशी लेके भेजै है। कर दो मन्नै भूंडी। भाई, मेरे एक बात कोनी समझ में आ री। माँ नै तू पाळ दिया, पड़ोस दिया, तू इसके कानी कोनी बोलता है? चार दिन तक रहने के आई, तू इसके कानी बोलण लाग रहा है। शर्म कर ले थोड़ी घणी। बहुत बढ़िया बात। इब तू मन्नै बतावै किसकी शर्म करनी, किसकी नहीं है। इस जबान नै चुप कर ले अड़े, नहीं सपोड़ा मारूंगा ना मुंह में खून आवैंगे एक में। के बराबरी करेगा तू इसकी, है? तू भाई है ना, भाई बण के रह। सात फेरे लेकर आ रही है मेरे गैल, जिम्मेवारी बणै है मेरी, समझ गया? ओए! सात फेरे लेके आ रही है, मन्नै तो वो 9 महीने रख्या पेट में, और वो गू मूत करया तेरा। तो माँ, तेरी जो जिम्मेवारी है वा मैं निभाऊंगा, इसकी जो जिम्मेवारी है वा भी मैं निभाऊंगा। मेरी जिम्मेवारी वा है, इस झोला नै धर दे परै और किते कोनी जाणा, काम लाग जा बोल बाली। माँ, तो किसी बात करण लाग रही है ये बेफिजूल की? सी, तू सुणन लाग रहा है। स्याणा। तेरा भाई बीमार हो रहा हो, फिर जाओगी नहीं जाओगी घर नै? मेरा भाई एक फोन का गेला, फोन कट्टै कोनी जिब तक पहला उरै पावै। रहण दो ना, मैं कोनी जाऊं किते भी। मेरे वजह तै लड़ाई ना करो थम। तू हमनै माँ बेटियां नै दुश्मनी का रस्सा में बांध के और फिर छोड़ेगी। अक्कल ही जा रे। माँ, मन्नै कद या बात कह दी? सैपण तू, चोर नै कह दे लाग जा, सांड नै कह दे जाग जा। तू जा, भीतर नै चली जा। भीतर नै नहीं है, बैग ठा के जठै जाणा उठै जा। अरे तो भाई, तू घर का नाश करवा मानना? हाँ, करवाऊंगा। इतनी जरूरी भेजनी है? भाई, जाओ गया। ठीक है। कोई बात ना, घणा मत। जाओगी तो उल्टी नहीं आओगी, अरे कह मैं रूंगी, कह यार की। चल। भाई, यो कौन सा तरीका माँ? तू भी जा। जब मैं नाटण ला रही, तन्नै मेरी इज्जत राखणी कि उस बहू की राखणी, पहले तू न्यू बता। मन्नै तो दोनों की राखणी है। न्यू कोनी रहवै बेटा, एक नै काख में, एक में बांस, मेरे कानी तो आँख काढै, और बहू नै कहे तो जावेगी। मैं तो किसे कानी आँख कोनी काढता। घर का काम तेरा बाप करेगा के? मेरे पे तो कोनी होवे। अरे माँ, दो दिन या कर लेगी तो किमे घट जा? क्यों कर लेगी या? या भी बरोबर नहीं है, तू भी जा इधर थोड़ा ठाके नै। आ जा, तू भी दो दिन जा घूमिया। ताला मार दे इसके, खानाबदोश। चाले करती है भाई माँ। घर में कलेश करवा के नै। जरूरी था तन्नै उससे कहना कि चली जा। जा, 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 तेरे तै माथा कोनी मारूं मैं, छोटी है, जा। छोटी को उससे बड़ी हूँ मैं। अरे जान है। हाँ, चल के लड़े। हाँ माँ, अरे मैं तो ठीक सूं, तम बताओ। ए माँ, गर्मी तो कसूती हो रही है, बुझे मत ना। कौन उसकी? अरे उस महारानी की तो के बताऊं, कलेश करवा दिया इस घर में। और हर दूसरे दिन का काम सै उसका, बैग नै ठाके और चलती बनी। और तन्नै बेरा ही है सुभाव का माँ का, माँ आगी छो में। बिक्की धोरै पूछी थी उसनै, हाँ, तो माँ तै तो कोनी बूझी। पिछली साल राखी पे गई है जद इसके भाई भाभी, इसकी भाभी अपने मायके जा रही थी, भाई इसका गेले जा रहा था, घर पे लाग रहा था ताला। बता के इज्जत रहगी इसकी? जद वे इसकी इज्जत नहीं करें तो या क्यों जावे? तो माँ गलत लड़ाई थोड़ी करे है फिर माँ, ठीक कहवे इसने। हाँ, बस मैं मानू हूँ, तरीका थोड़ा सा हो जाया करे, तन्ने बेरा है, उसके गुस्सा घणा है मेरी सासू में। शर्म बाज रही है इसकी, ले है और हर तीसरे दिन बैग ठा के चली जा है। तू इब खुदे बता दे, तू तीन चार बार जब तक नहीं कहा करती कि आ जा, आ जा, जब तक आऊँ हूँ मैं। शादी के बाद में असली घर तो यो ही है ना माँ, तू कहा करती। ठीक सै। और सारे ठीक सै? ठीक है ला माँ, सांझ ने करूँगी, मेरी सासू का चाय पीने का टाइम हो गया। ठीक है, राम राम माँ। घणी वार होगी आज तो। राम राम भाभी। किसी राम राम? और तू कड़े जा है मुँह ठाई? घर नै आई हूँ थारे तै मिलण, तम तो आंदे कोनी कते भी। के बात, हम मर गे जो तू म्हारे तै मिलण आई है? आड़ै को रोण की जरूरत ना तन्नै, जा अपणे घर नै, ले जा इस बैग नै ठा के ना। भाभी, मैं तो भाई नै देखण आई हूँ, उसकी तबीयत खराब हो रही है। फिर तेरे देखणे ठीक हो जाओगा? दुगना बीमार हो जाओगा। आगी समझ में? अड़ै म्हारा खुद का पेट नहीं पाला जा रहा, तू आके और बैठ जी। तो मैं ज्यादा दिन वास्ते थोड़ी आई हूँ, मैं तो एक दो दिन खातर आई हूँ। अरे एक दो दिन भी घणा होवे है, मैं तन्नै कहूँ 2 घंटे भतेरे। चाय बनाओ, फिर तेरे तो नखरे बहुत, तन्नै ठंडा चाहिए, नमकीन बिस्कुट चाहिए, कड़े तै ला के देवांगे। और भाण बेटी का इतना होया करे, ब्याह दी थी आदि अपणे सासरे। साल भर में आके बड़ी हूँ भाभी, पहला आई थी रक्षाबंधन पर, जब भी तम ताला लगा के किते जा रहे थे, तो मतलब जद भी कोनी आ पाई मैं। जावां नहीं के हम किते और? और क्यों आई थी? तेरी आदत खराब सै। तेरे तै 10 बार कह दी, तू अड़ै ना आया कर, तेरे किम्मे कोनी, फिर भी मुंह ठा के ना जावे। वा कहा करे ना, घर की ना घाट की, न्यू हांडे कदिंगा ने कदिंगा ने। जब तू साल भर तै अड़ै ना आई, इब आके तू कौन से पिंडे ले थी अड़ै? भाभी, माँ बाप ही तो गए हैं, थम तो हो। ए, हम कोनी लागते तेरे किम्मे भी। के करा तेरा छुच्छक भर दिया? और बता के चाहिए? जी लेओगी म्हारा? वो आधा किल्ला हमारा हिस्सा है, वो भी बेच देंगे। तो मन्ने मांग के लिया थारे पै तै? एक थारे तै मिलण आई हूँ। ए, मत मिलण आया कर, अपणे सासरे रह, उनने बना के खुआ दिया कर, उन तै मिल लिया कर। क्या खातर सींगों माटी ठाण लाग रही है भाभी? तू अपणे पीहर कोनी जांदी? हे चाली, अरे तेरी जबान देख क्यूकर बोले है। झट हो जा मेरी आंखां के आगे तै, नी मार दूंगी। भाभी, मिलण आई हूँ अपणे भाई ने, देख के चली जाऊंगी। ए, तू जा, ए, तू मुंह माथो किसे को ना देख, बल्कि मैं तो तेरा भी ना देखना चाहती। मेरे ने दिन किसा जाओगा मेरा। एक बार भाई ने देख लूं, फिर चल जाऊंगी। हाथ जोड़ू हूँ भाभी मैं तेरा। निकल। एड़े दे। ले अपना बैग लेके। चल यहाँ ते। भाभी, मेरे भाई की शकल शकल दिखा दे दूर ते। ए, तू चली जा दूर ते। मैं उससे फोन में फोटो आवे हैं। तेरी ब्याह के एल्बम में फोटो सै, 10 बार काढ़ काढ़ देखिए, अगली ने बड़ी करवा ले, खूब देखिए। मैं मिलने की नहीं, उससे दूर ते देख लूंगी एक बार। तू जा सक नहीं जावे? हाथ जोड़ू भाभी, एक बार बस मेरे भाई ने बुला दे। ए, मेरा हाथ जोड़न की जरूरत कोनी तने। अपने सासू ससुरा की सेवा। चल। मैं एक बार मिलकर, मिलकर जाऊं। मानने की कि ना मानने की, ले रहे थे। भीतर बड़न ना हो रही है। धर्मशाला सै या, जी करा के जब आ जाओगे अड़े। बाबा जी का घर समझ रखे है, मन में जो घर में बड़ जाओ, मन में जो खा पी लियो। मैं तो जाऊं थी सत्संग में, कर दिए इसने थोड़े पूरे। भगवान जाने के गर्मी ने भी। किस आगे हाथ जोड़ रहे? हाथ तो तेरे आगे जोड़ सकूं हूँ, और किस आगे जोड़ूं? मैं के देवी हूँ, देवता हूँ, हाँ, जिंद हूँ, कोई पितर हूँ? जो लुगाई होया करे, देवी होया करे। मन्ने तो बेरा कोनी आता, पाछे तू देवी मानने लग गया के। यो शुभ दिन मेरी जिंदगी में तो आया कोनी, और आज आ गया हो तो बेरा कोनी। अच्छा। हाँ, यो सूरज न्यूना उगण आला, न्यूना कुकर उग गया। ये देख ले री सलाह, मन्ने जुत्ती काढ़ के ऊपर पैर समा के बैठ गई ना मैं, तो मेरा बराबर बैठा है, टिक्का काढ़ेगा मेरे। तो ब्याह नहीं आ रही मेरा। मन्ने तो न्यू लागे जणू मोल की ले रखी हूँ मैं। ना स्याणी, नू ना कहवे, सात फेरे लेके ले आया था। गिणे थे? हाँ। फिर तो मन्ने सात जन्म ताई दुख भोगने पड़े तेरे गेले। अगला जन्म में ना मिल जिए भागवान। अच्छा, के बात, के दुख हो गया तने? जिस घर में चलदी ना हो, बहू मेरी सुनदी नी, छोरे मेरी सुनदे नी। तू न्यू सोचा है कि मैं, मेरे गेला सता होण न हो रहा। सारी हाण ये ना रोया करन रोने, तेरी चल है घर में। मेरी के रेल चल है? क्या था? मन्ने तो गली के कुत्ते के बराबर भी ना समझे। उस बहू को तो पीछे पड़ी रहे सारी हाण, मैं देखदा कोनी घर देख ले, आगी ना ये बात है। मैं बहू के पीछे पड़ी रहूं हूँ। हाँ। अक बहू छोरा मेरे पीछे पड़े रहे हैं। तू पड़ी रह है, वा बहू सारा घर का काम करे। अरे भले घरां की है, क्यों कहा कर उसने किमे तू? मैं हूँ आए गए घरां की तो। मन्ने न्यू कोनी कही, तू आए गए घरां की है। हाँ, वा तो भले घरां की है। मन्ने तो न्यू कही है, तेरी बेटी हो तो न्यू रख तू। एक तो बार बार मेरे यो ताना ना देवे, अक तेरी बेटी हो तो नू रखे, मेरी बेटी होंदी ना, अर जे नू सामी बोले तो घेटी में उठा दे के मार दूंगा, देर ना लाऊंगा। स्याणी, दो बहू अपने, दोनों बराबर रख्या कर। तू एक ने काख में ले रही है और एक के धक्के मारे है। एक बहू काम करे है देश का, अर एक जणी काम का हाथ लगा के राजी कोनी। अर वा भले घरां की तो वा सै, इतना धन ल्याई, अर फिर भी चूं भी ना करे। अर जोशी न्यू कहे ना, बोले उसका पाछा लाग रही हूँ मैं, वा तो चार आंगल की तो कातर कोनी ल्याई, अर सिर में खड्डे करण हो रही देश तै घणे। ये तेरी आँख खुलदी कोनी, बहू काम तो बतेरा करे है, लेकिन तन्ने दिखदा कोनी। अर के बात करे है तमने तू? दिखे है ना? के बात करे है सुट्टा की? अगला ने ब्याह दी थी दी, अपने घर तै पहरेगी। हाँ, तो यही बात कहूँ, आड़े घर तै पहरेगी तो घरां काम भी करेगी। वाह, बात है, एक के बात पकड़, बोला काम करेगी। कुर्सी पे बिठा दूं। तू करे काम? ना, मत करे कोनी कदे। हैं? और मन्ने तो कदे करे। बड्डी बहू सै, उन्ने काख में रखे तू। मेरे गेला चांच भिड़ाने की जरूरत कोनी। हाँ। 2 मिनट बैठ गई ना मैं आड़े, मेरला दुख तो कोनी दिखदा तने। उन बहुआं में जाके ना अर काठी घाली है, वा अच्छी है, वा न्याऊ सै, वा भली है, वा खोटी है, वा मन्ने उनका आंख में आंगली दे दी। स्याणी, तू समझदी कोनी, बोले अपना समझ रही हूँ मैं। अपना खोजेगा तो क्या हंसी, दुनिया तमाशे देखा है। हाँ, तो एक काम कर ने, मेरे लिए लत्ते तू पहर ले, सासू तू बन जा, मैं या पगड़ी बांध लूंगी। हाँ, जा लुगाई फैसले करवाने लग जा ना, तो रोज तलाक होवे। इब लुगाई सरपंच बने हैं। हाँ। हाँ, वो थारे वर्गे हैं, हांडे सरपंच वाला पल्ला पकड़े, घरां बना दे लुगाई सरपंचनी, और बाहर साइन करे, म्हारे सरपंच सै। क्यों पोल खुलवाओ, रहने दे ने। तू न्यू आई थी क्या अड़े? आ घोड़ा की मेरे गेली। मैं तो न्यू आई थी कि मेरे दुख ने समझेगा, पर तू तो मेरे सिर में कसी मारण हो रहा है। मैं तन्ने भी समझू हूँ। मन्ने तो जिद्दा तो न्यू लगा है कि मैं ब्याही ना हारी, भाज के बड़ रही सूं आड़े, और चली जाऊं तो ठीक रहो। अर न्यू बता, चल छोड़ तू सारी बात, तन्ने तो ये बात करनी। पूछ। बडला छोरा फोन फान आया था? मैं क्यां ने फोन करूं थी? क्यों, जाम कोन रखा तन्ने वो? ना, मैं तो, मेरे तो सही कोई औलाद है, मैं तो बहुआं के पाछे लाग रही हूँ ना। छोरा क्यां खातर फोन आवता, महारानी धोरै आवैगा फोन, आपका बाप धोरै आवैगा फोन। गए 6 महीने हो लिए उसने। कर ले फोन, मेरे गेला माथा ना मारे, 2 मिनट बैठने देंदा तो बैठ जाने दे। तू तो क्या ना, मैं चला जाऊंगा अड़े तै, ठीक सै, मैं कोन सुनाऊं तन्ने। जाएगा? हाँ, 2 मिनट बैठ जा, तेरे रोला पड़ जा है। पहले बैठे हैं था, मैं आगे बैठ गई, आग लाग गई तेरे। अपने कर्मां ने। कर्मां ने रोऊं, मैं तो तेरा बड़ी थी उस दिन सत्यानाशी। इन ठाली कामां तै फुर्सत मिल गई हो तो बूझो किमे। किमे ना बूझना, देखो निमोली पीली जगह। अरे निमोली का लगा दे आग। जब वो छोरी इस घर में आई थी तो कम तै कम चाह पाणी बूझ जा उसतै। कोई आई है, 2 दिन डट जा, शाम तड़के चल जाइए, कोई मतलब नहीं। इतना फालतू बोलने की कोई जरूरत कोन्या। इतने बढ़िया संस्कार तो मेरे घर कानी भी दे रखे हैं। अगली तो बूझी थी मैंने। मेरे तै बोली, भाई सै घर ने? मैं कहा, भाई तो तेरा गया होड़ा बाहर ने। बोली, फेर मैं आड़े के करूंगी आके ना? मतलब उसने भाई की जरूरत है, भाभी की कोन्या। अरे तो तू तो बिठा दे, कम तै कम बूझ ले राजी खुशी की आना की किमे। हे भगवान, स्याणा उसके पाँव पकड़ लिए थे मैंने कि बेबे चाल भीतर ने, कम तै कम आई होड़ी चाह पाणी पी के चली जाइए। बोली, कोनी आऊं मैं, जब मेरा भाई आड़े कोन्या तो। अर बेरा के जवाब दे के गई है। मन्ने उसतै नू कही, मैं कहा, गांव गली के सुनेंगे, देखेंगे, के कहेंगे कि छोरी आई न देर न हो, पहले भेज दी। नू बोली, तम इससे माजने के हो, थारी तो नू ही बेइज्जती करवाऊंगी मैं। दिव्या, घणी स्याणी बनन की जरूरत ना है, मन्ने ना चरावे, मन्ने ही बेरा मेरी भाण कितनी सही है और कितनी गलत है। अरे वा छोरी 6 महीना में घर ना आई थी, हैं? कुण सी रोज की रोज आके बैठे थी वा? आपने इसे बात का ना बेरा, जिसने जितनी भोली समझा है ना, वा सै कोन्या। मेरा दिल जाणे है। और वो पड़ोसन सै, वे तो छात पर देखण लाग रही थी, मन्ने सत्संग में जाना था, उसके आगे मैं गिड़गिड़ाई कि बेबे ना जावे, पर वो मानी ना। खुद ही बता, मैं के करती? दिव्या, लोगां का काम होया करे कहण का। वे पड़ोसी हैं, जब मैं गली में तै आऊं था, इब उनने बताया, अरे तेरी भाण आई थी, कम तै कम राखी कोनी गई के तेरी बहू तै, आंदी है भला टाह दी वा। ना तो वे पड़ोसी झूठ बोले हैं, उनने अपनी आंख्यां तै देखा था। और मैं के चाहती कोनी, मैं भी तो किसी की ननद हूँ, मैं भी तो किसी की भाण बेटी हूँ, मैं क्यों धक्के मारूंगी? अरे किस्मत आले ने मिल्या करे भाण बेटी तो। तो ये बात सु क्या भाण लाग रही है? अरे मैंने तेरे तै बुझा है, मैं धमकाऊं थोड़ी हूँ, मैंने तो प्यार तै बुझी है, के बात हुई है, के ना हुई है। मन्ने तो थारे तै नू ही ना बताई, थारा भी जी दुख पावैगा। मैं तो दुखी होए रही हूँ और थमने बेरा पाटेगा तो श्याणा, थम सहन कोनी कर पाओगे। चल छोड़ इन बातां। अरे कदे ऐसा होया कि मैं तेरे स्यामी बोला हूँ, मैंने तेरा कहा ना मान्या हो, जो तन्ने कहा हो ना करा हो, जिब मेरी गलती है? मैंने तो तेरे सारे फर्ज पूरे करे होंगे। हाँ, अच्छा सुनो, मेरा निमोली खाने जी कर रहा है, तोड़ दो ना। बालकां आले काम कोनी करा करे, चल घर। ना, मन्ने खाणी है। जिद कोनी करा करे यार, खाणी है, खाणी है। छोटे बालक खाया करे हैं, 5-7 साल की तो है कोनी तू ही। ये नीचे तै ना, ऊपर से तै तोड़ के दिखवा लाग रही। इतना ऊंचा राम कोनी मैं, तोड़ दूंगा उछल के, एक बंदर भी कोनी। गोदी ठाऊं? गोदी ठाऊं, रहने दे, मैं पेड़ पर चढ़ के तोड़ दूंगा। हाँ, ठीक सै, चढ़ जा। वो वाली तोड़ियो, परली ज्यादा मोटी, देखो पीली लाग रही। के बात? दरवाजे के हाथ लगा के आ गई के? हैं? बोल जा इब तो। ना जीजी, भाई और भाभी किते काम जा रहे थे, घर नै कोनी थे, तो मन्ने फोन करा, वे न्यू बोले कि हमने तो 2-3 दिन लग जाएंगे आण में। जा। जब तो तेरा भाई मरण लाग रहा था, आसंग कोनी थी उसकी, फिर वो भाई अर भाभी काम जा रहे थे। झूठ बोलणा तो कोई तेरे तै सीखे। मैं नाटूं थी ना, अक ना जावे, किमे गठड़ी बांध के ना ल्यावे, पर ना, थारे तो रानी रण में आदर दीदा हो रहा था। ना माँ, किसी दूसरे गाम दवाई दुआण जा रहे हैं वे, तो आण में 2 दिन लग जाएंगे। जा तो। तो अगर इसी बात थी तो फोन करके पहले पूछ लेती। कै साल हो गए तन्ने आई ने? 3 साल हो गए। 3 साल में मैं तन्ने न्यू कोनी समझी हूँ के अक तू कितनी साची बोले, कितनी झूठी। तेरे खसम की माँ लागू सूं मैं। अर मन्ने न्यू बेरा पैर धरे ने, ओड़े कै आंगली टिकेगी तेरी, एडी टिकेगी, पंजा टिकेगा? बोल बे, के बोले तेरे भाई भाभी? अक आड़े क्यों आगी? ना माँ, वे न्यू क्यों बोले थे? फिर जरूरी था तन्ने ओड़े जाना? ले, और दूसरे तीसरे दिन इस बैग ने ठा के चल दे हैं, शर्म कोनी आती तन्ने कती भी? एजवाल है भाई भाभी की, बेरा पाड़न गई थी, बांधे गठड़ी। ओ हो हो हो। समय कोनी है? कित जा है? बता के कहा है? बता तो दिया माँ, कुछ भी कोनी कहा। वे दूसरे गाम जा रहे हैं, उरे कोनी। जे उरे होंदे तो फिर 2-3 दिन लगा के ना आंदी मैं। आंख तो तेरी और एक ही में कवे है। इधर ये सिर पात है, दूसरे गाम जा रहे थे। इस बात का तो विश्वास है मन्ने कि तू गरीब घर की सै, गंदा खानदान की सै, तेरे भाई आए गए घरां के सै, उनका धरती माटी गिरे, पर न्यू मन्ने बेरा सै कि तू झूठा नेम करे कोनी। धर दे ने सिर पात। बता दे ना, माँ जो पूछण लाग रही है, क्यों ना धरती सिर पे हाथ? खोट सै के मैं? झूठ बोला है? समझ गई मैं। ये झोला ठा अर भीतर चल, किमे कहने की जरूरत कोनी। यहीं तो नाटू थी मैं। फिर जरूरी है के इसने जाना उड़े, जद बेइज्जती होवे उड़े उसकी। ठीक सै, इब कोन जाओगी आगे। जे मैं नाटू हूँ ना, तो मैं भूंडी बाजू है, इब आपे ना डट जाएगी। ठीक सै, फिर ना कहा करो तुम, आ जाओ। वो छोरा उम्र भरा था इसकी। चाय लाऊं बना के? ना, रहने दे, जल्दी आएगी। बोलती कोनी। आणा तो बणे ही है, थारे तै तो क्या ही छुपाणा। बेरा तन्ने भाभी किसी है, घर में भी पैर कोन रखण दिया। इतनी मिन्नतें करी है कि मेरे भाई का बस चेहरा चेहरा दिखा दे, लेकिन कहूँ था ना मैं, समझाई थी जाण तै पहले ना जा, पर ना, ऊपर होके जाणा, माँ तै बुरा बणना, उसके बाद भी उनके वे लक्षण रहने। तो और के करूं स्याणा, बाहण हूं मैं उसकी, और बाहण भाई का रिश्ता ऐसा होवे, अगर एक खरोच भी आ जाए ना किसी के, तो दोनों तड़प उठे हैं, लेकिन इनका कोई फर्क ही कोनी पड़ता। एक साल में, पूरे एक साल में मैंने उस घर में पैर रखा जाके, फिर भी कोई इज्जत नहीं। चुप हो। देख रजनी, जिसा वे करेंगे, उसा वे भरेंगे। तेरी भाभी पढ़ी लिखी बेशक हो, पर वा अनपढ़ां तै कम कोनी। जो एक भाण भाई का रिश्ता नहीं समझ सकती, उस तै माथा मारण का फायदा भी कोनी। मैं तो सिर्फ एक ही बात कहूंगा तन्नै, चिंता ना करे तू, एक न एक दिन तेरा भाई खुद तेरे धोरै आवैगा, देख लीजिए। आवेगा, जिस दिन शायद मैं यो घर छोड़कर हमेशा हमेशा के लिए ऊपर चली जाऊंगी। पागल हो गई, तो किसी बात करण लाग रही है? मैं बैठा हूँ बे, मरया कोनी मैं। अरे या चीज ना भूलै। बस करम यही तो अच्छे कर रखे मन्नै कि तम बढ़िया मिल रहे हो, जो मेरी हर दुख नै, हर सुख नै समझो। थारे आगे मैं खुल के हर एक बात बोल सकूं। मेरे मन में यो दुख कोनी आंदा कि अगर मैं इसतै बताऊंगी तो यो इंसान मेरै ताने मारेगा या फिर मन्नै घर तै काढ देगा। ताने मारण की बात कोनी यार, आदमी आदमी भला नहीं, लुगाई जब बढ़िया मिल जा ना आदमी नै, तो उनकी जिंदगी न्यूए सफल हो जा है। अर एक दूसरा नै समझण आले मिल जा, फिर तो बात अलग होवै। तो वाए बात रजनी, मैं तन्नै समझूं तो तू मन्नै समझै है। श्याणा, क्या कभी ऐसा दिन कोनी आवेगा जिस दिन मेरे घर के मन्नै इज्जत तै घर में बुलावेंगे, मेरा भाई मेरे पर राखी बंधवाण आवेगा? यो दिन मेरी जिंदगी में कदे कोनी आवेंगे। यो सब है ना, समय का हेर फेर होया करै। अर समय बदलती हाण टाइम कोनी लाग्या करै। जब बदल्या करै ना, तो एकदम सब कुछ होया करै। अर तू रोवै ना, मैं हूं ना तेरे धोरै, सब बढ़िया होगा। बस आंसू नहीं आने चाहिए तेरे, ठीक है? पानी ला दूं। मैं बना। मैं पानी ला दूं, रुक जा। तम भी काम पै तै आए हो, मैं लेके आऊं पानी। कोई बात कोनी, बैठी रह तू। मेरा हाड़ कोनी पाटै 2 मिनट में। और चाय पीनी हो तो चाय बना दूंगा। हाँ, वहाँ पर और पिटवा दो मन्नै। अब मेरे बेटे पर काम करवाना। हाँ भाई, मैं तो जमा बढ़िया हूँ, तू तेरी बता। ध्यान रख्या कर अपना। और अच्छा, न्यू बता, मेरी भाभी किसी है? ठीक सै? चलो, यो भी बढ़िया। अच्छा भाई, दस्त तो होणे ही थे, गर्मी देख कितनी पड़ी है। भाई, दस्त तो होणे ही थे, गर्मी देख कितनी पड़न लाग रही है। ए, जमा यो टेम्परेचर तो सिर नै फोड़ै है। बालकां नै ना जाण दिया कर बाहर। अच्छा, इब के लगवाई तन्नै एसी? यो भी बढ़िया कर दिया, एसी के नीचे रही जावै। हाँ, ले, तन्नै याद ही दिवा दी। गर्मी भी कितनी पड़ै है, अर मैं भी परेशान रहूँ हूँ। बालक अपनी बुआ के जावैं थे, मन्नै उड़ै भी ना भेजे। क्यों भेज दूँ भाई, मेरी ननद का तन्नै बेरा ही के रवैया है। हाँ, इसतै कह सुनी करके अपना हॉस्टल में भिजवा दिए। अच्छा सुन, न्यू करिए भी कर, राखी पे ना मन्नै तू एक एसी दे दिए। और के, बार त्योहार दिया करै। मानू हूँ, फ्रिज की कही थी तेरे तै। अच्छा, ना ना, तू मन्नै एसी ला दिए। हाँ, ले करवा भाभी तै बात करवा। राम राम भाभी। ए, मैं तो बढ़िया, मन्नै तो थारी फिक्र रही जावै। भाई न्यू कहो तो तेरे दस्त लाग गए। ध्यान रख्या कर भाभी, मेरे एक तू ही तो सै लाडली कोडली, तेरे बिना मन्नै के दिखे आंगन में। और मन्नै तो भाभी कई बार आंख मीचर सुपना आ जा नै उल्टा सुल्टा, जब भी तेरे कन्नै फोन खुटका ल्यूँ हूँ। अरे भगवान का गजब की जब अगरबत्ती चासूं, भाई मेरे भाई भाभी की उम्र ले भाई मेरी भी, मेरे बस उन्नै राजी राखे राखो राम। और तम तो मेरे माँ बाप बरगे हो, जमा याद कोनी आण दे भाभी। मेरे ना कितने बढ़िया कर्म करे होगे जो तू मिली मन्नै, मेरे भाई की भी जिंदगी संवर गई। हाँ। अच्छा, न्यू बता, कद जाओगी घर ने? अच्छा, पीले रंग का लाई है? ए भाभी, पीले रंग का सूट तो पिछली बार दिया ही ना था। अच्छा, अच्छा, न्यू करिए, मार्केट जाने की टाल करिए, मैं एक दिन पहले ही आ जांगी, पहले बाजार ही चाल पड़ांगे। हाँ, अच्छा, ठीक सै। ए, ठीक सै भाभी, रोटी टूक का काम कर ल्यूं मैं, फिर वो आओगा, रोला करेगा मेरे जी ने। हाँ, ठीक सै। ले दिव्या, अब की रक्षाबंधन ने तेरी एसी तो पक्की। ले आओ, इस कमरे में लगा दिए। ऐन सुबह 10 बजे काम निमटा के ना, एसी के नीचे सोइए आराम ते। ओहो। अरे कोई दिक्कत कोनी, रोटी राटी खा ली तने? मैं भी घर ने आया हूँ। या कमी रह री थी के? हैं? जम्मा ए थुकवा दे सब किते। शर्म बेच के खा रखी है सारी। मन्ने के कर दिया इसा? के कर दिया, के कोनी करा, न्यू बूझ मेरे ते। देख, देख कितना शरीफ बन रहा है। क्यांतर गया था? क्यांतर गया था उनके गैल, नाश की जड़ के गैल? अर के कर के आया जाके फेर? अरे क्या हो गया? भाई, मेरी किमे भी गलती कोनी। तेरी औलाद ते बूझ ले बाबू, क्या हो गया? क्या कर दिया रे? बाबू, मांगे वाला छोरा कोनी मेरा दोस्त है। हाँ। मैं उसके गैल गया था और उन्ने पहले किते आला बात कर रखी थी। झूठ बोल रहा है, हैं? वो छोरी ने तेरा नाम भी लिखवा रखा है, पहले आला बात कर रखी थी। मांगे राम वाला छोरा है ना, किसे छोरी ने लेके जा रहा था बाबू, और उस छोरी ने सारा का नाम लिखवा रखा थाना में। बढ़िया फिर। अरे, ये बात रे। बाबू, धक्का तो फंसाण लाग रहे मन्ने भी। धक्का तो कौन फंसाओगा बाबू नू? मेरा नाम कोन लेण देवे कि मैंने किमे करके आया है, रचा इतिहास, जब लिख्या इसका नाम है। भाई, मैंने किमे कोनी करया, वे धक्का तो फंसाओ है। मैं तेरा हना नू, तू चुप हो जा, चम्मा नाश करके रखा तने इस घर का, शर्म कोनी आती बिल्कुल भी। मारे क्यों फिर? तब आरती तारूं के इसकी बाबू? ना। समझाया करें। हाँ, समझा दे, तेरे बाबू का बिचारे सिर पे मंडासा मार गए। हाँ। अब पगड़दारी सै, न्यू तो कोनी कहंदा उल्टे काम करे, तो इसका पगड़ी का लग जाएगा दाग, जब राजी रही है सत्यानाशी। एक बात बता, मार दोगे, फिर अच्छी बात रहोगी? उठे पंचायत होगी गांव में, खड़ा हो जाइए जाके, पगड़ी के इब कोन लागेगी आग इसके। हाँ, ओड़ा जूत लगेंगे जब अच्छी बात होगी। ना, भाई। तो मतलब सबर कर छोरा, किते काम लाग जा। बाबू, किसे ने जब सच्चाई का ना बेरा ने, तो नुए करया करे। हाँ, सच्चाई तू है दुनिया में। देखा कोनी, हांडा झुंड बधाए। अरे झुंड तो मैं भी बता रहा हूँ, इब इसका करा के सॉल्यूशन के सै नू बता ने। इसका रिमांड होगा, लेके जाएंगे पुलिस ये पकड़ के। ठीक सै फिर। तो जान दे, ना जो करा पड़ेगा। भाई, खोटा कोई हो चाहे। इसा मन्ने किमे कोनी कर रख्या। हाँ, तन्ने किमे ना कर रख्या, नुए नाम लिखवा दिया उनने। इसा हमारा सफाई देवाड़ है, अक मन्ने कुछ नहीं कर रख्या, आगे जाके बयान दे। माँ, मन्ने कोई बात का बेरा कोन था, भाई ने आके बताई मेरे ते तो। बस, एक बात पकड़ रहा सै, मन्ने कोन बेरा, मन्ने कोन बेरा। बाबू, तो मेरी गलती है कोन, तो फिर मैं कुकर गलती मान लूं? हाँ, न्यू कह, तू भी ना बोल। चोर कद्दे भी नू कोनी कह्या करे बाबू, मेरी गलती सै। ठीक है, गलती कर राखी तो हाँ किस तरह भर देगा अगला। भाई, जब चोर ने नू कह दी ना कि मैंने चोरी कोनी करी, तो भाई माननी सीख ल्यो। हाँ, सीख ल्यो, पागल सैं वे तो। ये बेरा पाट जा, घिसड़ा के लेके जाएंगे जब। अब भाई, हम तो सीख रहे हाँ कि मैं धंधा क्यों नहीं पकड़े तू, हांडा गट्टे भिड़ांदा। बाबू, चाल। अगले बैठेगा तो लुंगाड़े काम करेगा और क्या करेगा? बाबू ने कह दे। एक बार चाल पड़ उठे पंचायत होने तै पहले उन तै बात कर ले सरपंच तै जाके, बाद में फिर होगा नाश नहीं तो। चल तो आजा। इसका नाम कट जा तो किसे ढाल, पितर का ही ना जम्मा थुकवा रखी है। इस घर की इज्जत धूल में मिला रखी सै, बेशर्म है। और शर्म कोनी आवे। हाँ, घर तो और काट दो। काट दे। आजा। भीतर राखी री ने। ओ मैडम, किसी सब्जी बनाई है, वा सारी जला के रख दी। और के सांग कर रखा है यो, देखिए। ए, वो बर्तन में कौन धोवे के? हैं? थारे हाथ टूट रहे हैं, अपने आप कोनी कर सकते। क्यों, इस घर का सारा काम मैं ही करूंगी के? कितने सारे लत्ते धो के आई हूँ मैं। के कर दिया तने? लत्ते धोए तने? बस तू रोटी सेके है और किम्मे कोन करे। आगी बात समझ में? मेरा जितना काम है मैं करूँ हूँ, अरे बराबर नहीं है इस घर में तू, बराबर का काम करने में हक बना है तेरा। मेरे ते ना फालतू बकवास करने की कोई जरूरत ना है, बता दी है मैं तेरे ते। अगर माँ की सुनूं हूँ तो इसका मतलब तेरी भी सुनूंगी के? तो सारा काम मैं ही करूंगी के घर का? तू आड़े बैठन खातर आ रही है के? करके दिया तने? 4 बजे उठे है तू सूती। 4 घंटे हो गए मन्ने लत्ते धोण लाग रही हूँ, तन्ने देखी ना मैं। तन्ने लत्ते धोए हैं? तन्ने धोए हैं? अरे झूठ तो कम तै कम सही तरीके तै बोल लिया कर। देख, फालतू मेरे ते बकवास करने की कोई जरूरत ना है। माँ ते पूछ। कर कौन रहा है तेरी गेला बकवास? मन्ने कही है रसोई माँ, रसोई माँ का तो काट। इब तू न्यू सोचे है कि उड़ा 4 घंटे लत्ते धोए पाछे मैं अड़े कासरां के भी लागूंगी तो तू भूल जा इस बात में। असल में बात मेरे बस की बात कोनी, ठीक है? बराबर का काम करना पड़ेगा इस घर में। आगी बात समझ में? किसे ने सही कहा है, जब किसे का आदमी छोड़ के बाहर चला जाए ना, तो उसकी न्यू ए जुबान निकल जाया करे। वो काम जीजी तेरा हो रहा है। मेरे आदमी के बारे में ना बोलने की कोई जरूरत ना है, बता दी है। आज ताई तेरे पे हाथ कोन ठाया, पर अब हाथ में तोड़ के तेरा हाथ में दे दूंगी दूसरे में। आगी बात समझ में? और ये धो लिए, नौकर कोन लाग रही मैं अड़े, सारे घर का काम धंधा मैं एकली करण कोनी आ रही अड़े। आगी बात समझ में? बता दिए तेरे ते। वो तो सबने दिखण लग रहा है, घर का काम कौन करे है और कौन नहीं, ठीक? के काम करे है तू? के काम करे है? इग्नोर के करे है? बता के काम करे है? मैं अपना जवाब क्यों दूं? मेरी सासू लागो हो, के लागो हो तम मेरी? मैं चाहे तेरी हो, मैं चाहे तेरी किम्मे कोन लागती हूँ, मने इतना बेरा है कि तू नू सोचे कि मैं काम करूं और तू आराम ते बैठी रहवे, तो इस बात ने दिमाग ते काट दे। क्या काम कर समझ में? क्या बता दी मने। 4 घंटे तो उड़े लत्ते धोती, तने एक बार भी नहीं सोची कि ला इसने भूख लाग रही है, ढंग सर की रोटी तो दे दूं, पर चली सब्जी बना के धर दी, चली रोटी बना के धर दी। ना आता काम तो फिर नू कह दे सीधा सीधा। लेगी और मुंह न फुला लेगी, फिर काम धाम आवे कोनी, बेशरम किते की। घास पाड़ देना, कीड़ा कंडा एक भी कोनी बड़े। पर तू राणी, मैं राणी, कुण गेरे चूल्हे में छाणी। माँ। हाँ। आज एक बात का फैसला करे दे तू। के पंचायत जोड़ दी बे? नू बता, मैं इस घर में किमे सूं के ना, मेरा कोई वजूद सै? इस घर में बहू सै तू। 4 घंटे ते लत्ते धोण लाग रही थी, मन्ने भूख लाग रही थी, देखी मैं उसमें रोटी जल रही थी, सब्जी जल रही थी, मन्ने उससे नू कही, मैं कहा, ढंग से काम तो कर लिया कर, पता क्या दिक्कत होगी अगर मैंने नू कह दिया तो। बेरा क्या बोली, जिस लुगाई का आदमी छोड़ के जा रहा हो ना, उसकी नू ही जुबान चाल्या करे। आज इतनी बड़ी बात बोलने लगी वा। अच्छा, उसकी कोन चालदी के जुबान है? जिस लुगाई का आदमी छोड़ के जा रहा हो, वो के किते देश छोड़ के जा रहा है? खाण कमाण दुनिया जावे है, छोरे फौज में लाग जा, 6-6 महीना में छुट्टी आवे, वो बहू भी रहंदी होगी। और तन्ने इस बात का बतंगड़ बना लिया, रोण लागी बस। हाथ कोन थे तेरे, मारे रेपटा खींच के ने। वा पिटेगी वा। क्यों? जुबान पे जुबान लड़ान लाग रही है वा। अरे तो जुबान पे धर देना, बलदा चिमटा, हटके बोले कोनी। पर ना, तू तो सूधी बण्या चाहो है ना। तेरे ते कितनी बार कह रखी है कि शराफत का जमाना कोनी, सींग पनाए रखे ना, वो इस घर में बस सके है ना। फिर तू तो शरीफी का नकाब ओढ़ रही है ना। माँ, इब तू भी आ बात कहण लागी, एक तेरा ही तो सहारा है मने, के जाऊं इब मैं? हाँ तो मेरा सहारा लेवे ना, तो मेरा बराबर की बण, ठोसा बदर और गुड़ गुड़ जा, तेरा धणी कमावे सै, और हमका ना खांदी तू। 4 घंटे लत्ते धो थी एकली, उसने गले लावे, नू कह के तो लत्ते धोण लाग, और ना रोटी सब्जी बना ले। बेरा के बोली? नू बोली, लत्ते तू धो थी या मैं धो थी? मतलब ले बता, मैं ही झूठे पाड़ दी उसने तो। कोई बात ना, उसने तो मैं देख लूंगी, उसकी जीभ पै अंगारी मन्ने धरणी आवे, तन्ने ना धरणी आंदी। चाल माँ, आज तू फैसला करे दे। चाल, तेरी खातर मैं बनाऊंगी उनकी। चल। इतना सामान पैक करके कड़े धरे आज यो? धरती कोन्या, घर न जाऊंगी तो सारा बेरा है। अगर 4-5 दिन पहले जा रही हूँ तो लत्ते कपड़े चाहिएंगे मन्ने। अरे तू मेरे ते बताई भी कोनी, बूझी भी कोनी। ले, के बूझना और के बताना, आंखां के आगे तो जान लाग रही हूँ। अरे बता दी, बुरा किस बात का मानो हो आप? राखियां पे जाऊँ हूँ तो 4-5 दिन पहले जाऊँ। तो यार, सारी दुनिया जा राखियां पे, तो मैं नू थोड़ी कहूँ कि एक हफ्ता पहली, 5 दिन पहली जा तू। अरे एक दिन पहली चल जिए, 2 दिन पहली चल जिए, घणी करे तो। क्यों? तन्ने खूब बेरा अच्छी ढाल तै, कौन रोटी बना के देगा उरे, कौन घर का काम करेगा? अरे और तो और, मेरा जी भी ना लगे तेरे बिना। मेरा बुखार हो जाए, रोटी कौन बनावे? मैं बना दूंगा। खुदे बनाया करो ना। हाँ। तो 4-5 दिन खुदे बना के खानी पड़ेगी। फिर बुखार चढ़ जा जब, कम तै कम मेरी आंख्यां के आगे तो रहो है। अरे बूढ़ा चल जाएगी जब। वो वाली उल्टी बात ना करया करे। तन्ने बेरा है पहले क्यों जा रही हूँ मैं? हैं? मन्ने मेरे भाई ते इसी की बात कर रखी है। और जब खड़ी चोट जाऊंगी तो उस दिन नू कह देगा, "बेबे, आज तो त्योहार का दिन है, दुकान बंद सै, यूं सै, नू सै," मैंने के के बहाने रहूंगी। और जब पहले चली जाऊंगी ना, तो एसी आ जाओगी, फिर चिल्ड कमरे में बढ़िया नींद आया करेगी, सारा दिन ठंडा रहा करेगा कमरा। बहुत स्वार्थी है तू, है ना? मतलब स्वार्थी है, एसी के तले मैं एकली सोऊंगी। चल ठीक सै, तो तू जाओ ना। हाँ। खुशी खुशी तो जाओ ना। खुशी खुशी जाऊँ हूँ, नाटक कौन है? ठीक सै, मैं भी एक बात कह दूँ तन्ने। इब के रह गया कि मैं ना कहूँ चीज मन्ने। देख, हर एक भाण की इच्छा हो ना कि रक्षाबंधन के ऊपर, राखियां के ऊपर वा अपने भाई की कलाई पे पूंछी बांधे। हाँ, जिद्दे तो जाऊँ हूँ मैं। तो मैं रजनी ने ही बुला लूँ। बावला हो लिया के? तेरे दिमाग में कीड़े हो गए? अरे जो छोरी घर ना आके अपनी बेइज्जती करगी, अब तो फिर उससे के जाके पाँव पकड़ेगा के? यार, उसने क्यां की बेइज्जती कर दी? अरे वा तो गलती मांगने तो आई थी। गलती मांगण को नहीं आई वा, मन्ने आईना दिखाण आई थी। भरी गाल में बेइज्जती करके गई है मेरी। के बात, मेरे के आगे पीछे कोई कोन्या? के बात, उसने जमा बेघर ही ला ली के मैं? इसी तो कोई बात कोनी। अर ना रजनी का ऐसा कोई इरादा कि वो अपने घर परिवार, अपने भाई भाभी की बेइज्जती करे। अर सुन, अर वो बड्डे स्याणे नै कही है, रूसन मनाओ नी, पटन से मारे नी, तो घर नी बस्या करदे। यो इतना ज्ञान का पाठ मन्ने ना पढ़ावे। तेरे तै 10 बार कह दी ना, मेरी बेइज्जती करके गई है, और मेरी बेइज्जती होगी तो तेरी बेइज्जती होगी। या बात कोनी आंदी तेरे समझ में? समझ में तो अच्छी ढाल तै। फेर क्यों अपने खून का रंग दिखाण लाग रहा है? अरे तो नू बता के सारी उम्र एक के बात न लेगी, बैर बांधी रखेगी? कदे तो सुलझा ले बात नै, 12 महीना का त्योहार है रे। क्यों सुलझा लूं? मन्ने क्यां में चाहिए वा? मेरे कौन से बालक पोतड़े में पड़े हैं जो मन्ने चाहिए गी वा? सबकी छोरियां बार त्योहार नै, अर जब म्हारी ना होगी तो बेइज्जती है इसमें। किम्मे बेइज्जती कोन्या, अगली ना आ रही तो अपने लखणां ना आ रही। और जे इतना ही कालजा पाटण तो जा, चला जा उसके घर नै, पर मेरी लाश पा तै जागा, या बात याद राखिए। ठीक सै, तू के चाहवै हो कि ना वा उरै आणी चाहिए, ना मैं उड़ै जाऊं, नुए चाहंदी होगी ना? चाहूं तो यो ही, जे तेरे समझ में आ जा तो, अक हिंदी भाषा में लिख के दूं? ठीक सै भागवान, मन तो कोनी मानता, पर जिस वेळा तू राजी ना, उस वेळा मैं राजी। हाँ, तेरा मन तो यो तो मान जा है, जे तेरी लुगाई की बेइज्जती होगी तो उस बेइज्जती नै तू सहन तो कर लेगा, दांत तो पाड़ लेगा, यो चीज तो तेरे सहन हो जाए। किसकी? तोता की ढाल समझाई जाऊं, जे तेरा समझ में आ जाए ना। माणस का माणस नाम का कोई बीजे नहीं, दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। नू तो नहीं ले तू शाणी जा है, ले बैग पैक करो, तन्ने छोड़ आऊं ना। और ये बवंडर रच के दिखा दिए मेरे आगे। कोनी बवंडर रचदा, हो ले तैयार, चल छोड़ आऊंगा। दिमाग तो खराब हूँ कर दिया तने। इब तो मैं मेरी मर्जी तै जाऊंगी और आधा घंटा डट के ना। ठीक सै। खून खोली जाओ ना तेरा। हाय बेबे, हाय माँ। तो शुक्र मिलदा कोनी किम्मे। अपनी भाण खातर और अपने परिवार खातर, अपने कुणबा खातर किसका जी दुखी ना पाओ, नू तो बता दे। तेरा घणा जी दुखी पाओ तेरी बेबे खातर। और उसका पता नहीं 1% भी। काल जब मरदा होता तो मार देता ना वा। अरे तो तू भी तो किसे की भाण होगी, तू के करण जा, तने कोई बुझण आओ तो। मैं इब फोन करूँ ना मेरा भाई धोरै, इब खड़ा पाऊंगा सारे जने। और मैं आज तक मेरे भाई ने उल्टा ना बोली। बात सुन ले कान खोल कर, जब मेरा कुणबे खातर किम्मे कह दी ना, अच्छी तै बुरी हो जाएगी। इब तक तो तन्ने दिव्या का रूप देखा, चंडी वाला रूप दिखा दूंगी। तो वा भी तो किसे की भाण बेटी होगी, इस घर की आन बान। कोन्या वा आन बान शान है, इस घर की इज्जत मैं हूँ, इस घर की लक्ष्मी मैं हूँ। ठीक सै बाबा, कलह करण की जरूरत कोनी, कोनी बुलांदा, अर ना वा आवे, तू चल जा, खुश? आराम तै जाऊंगी मैं, नींबू पानी ला दे मन्ने बना के ना। ये फोन मन्ने दे। ले, और सारी हाण इस खूसणे में बड़ी रहोगी। किससे बात करे थी? भाभी, मेरा फोन। ओहो, देख माँ, इतनी बेशरम है या, उड़े तै धक्के खा के आ गई और फिर भी लाग रही है अपने भाई गैल बात करण ने, हैं? हमने के न्यू बेरा कोनी अक तू क्यूकर आई है? ना बताओ तो बेरा ही ना लागे। सारी सुन ली बात मन्ने तेरी और देवर की, और माँ आगे सारी बता दी मन्ने। न्यू तळण के देखे? तो वा उनकी सोच है माँ, जो उन्होंने कर दिया। और तेरी सोच है, तेरी सोच किसी है? के कहो थी इसने? अक जिसका माणस बाहर रवे, उसकी जबान लिकड़ जाया करे। बोल माँ, आ गया ही। इसका माणस बाहर रवे है ना, या घरां रवे है, इज्जत तै रवे है। तेरे की ढाल झोला ठाई कोन चाले, और ना इसके भाई इसके धक्के मार दे, क्यूकर तेरे मारे। तो माँ मेरे के लिए उल्टी बात करे थी। के करे थी? रसोई का काम नहीं करती, नू नहीं करती, तड़के तै लेकर हाँ, तो या ठाली बैठी रहे, या भी काम करदी होगी। माँ, मैं भी तो तड़के तै लेकर सांझ तक बांदियों की तरह काम करती रहूं। के छान पटके है, काम तो करना ही पड़ेगा। मन्ने नहीं करया, अक मेरी सासू ने नहीं करया, अक मेरी ननद आगे जा रही है, नहीं करे। तो किसने नहीं करया माँ काम? सारा काम कर। अरे जब या लत्ते धोवे थी, भूख लाग रही थी इसने, किम्मे बना के देण का था कोनी तेरा, तो अक या भूखी मरे जा। माँ बना रखी थी सब्जी, सब्जी में कमी काढ़ी है जानबूझ के। किम्मे कमी होगी, तेरा अधर दीदा रह है, तेरा तो आग लगी रहे पीर जान की। पीर आले तने थापे कोनी मकोड़े का बराबर भी, पर तेरे तो धर ले जा चुंडर के कहूँ ही भाग गए। के बात, जब तो बड़ी ऊंचा ऊंचा बोले थी, इब बोल ना ऊंचा, हैं? मेरे इब ना जबान खुलती तेरी। रखे ना जीजी। अच्छा, देख ले माँ। या। इसका मतलब तू क्या कहना चाहवे है? डटा कोनी आ। मन्ने संस्कार करने मिल रहे हैं। अरे जबान ने खींच लाऊंगी, घणी स्याणी बनने की जरूरत ना है अड़े। अभी बस समझ में। सामी हो है। तो माँ, तू चाहे मन्ने जान तै मार दे, इसका के हक बना है मेरे पे हाथ ठाण का? तो फिर तू मेरे आगे इतना किस तरह बोलगी? बड्डी है तेरे तै, और मेरे तै बाद इसे का हक सै। मेरे आदमी की कमाई आवे है इस घर में, और उसने खाओ हो तम। आगी बात समझ में? तम तो बड़ी आग घाली। आ जाण दे छोरे ने, मेरा तो जी करे घेटी में उठा दे, अब किकर के दूं बांध इसमें, और ऊपर तै मकोड़े दे छोड़। अच्छी बात है माँ, जान तै मार दो, एक के बार में छुटकारा मिल जाएगा। यो रोज रोज का कलेश, यो रोज रोज के ताने मेरे पर नहीं सुने जाते। सेला सा जी लिकड़े कोनी तेरा, काम तै जी कटेगा ना तो कह्या भी जागा, और बकवाद करेगी ना तो पिट्या भी जागा। आई समझ में? न्यू के करे है? ढंग से नीत तै काम कर लिया करे ना, कुआं ना कुआं गोडियां तले देके जी काट दूंगी आँखां में के। और माँ, सारी बिगन की जड़ ना यो फोन है। ले इसके फोन ने तू राख्या कर। ले मन्ने दे फोन। ले, इस फोन में लागी रहे, इसके भाई का फोन आवे है शायद। करेगी या फोन पे बात। आन दे, मैं सुना दूंगी। माँ। और तू मांग के दिखाइए मेरे पे फोन। थोड़ा तो तरस खा ले माँ, तेरे ही बेटे की बहू हूँ मैं। आराम तै कहूँ, मेरे बेटे की बहू सै ना, जिब्बे इस घर में राख राखी है, ना तन्ने बाहर की गली में ना टपण दूँ मैं। इसी कंचनी ने, बेहूदी तै, रूखी ने बरण की तै। धेला तई तेरे धोरे कोनी, हाथ ना पल्ले, मियाँ मटकदा चले। तेरा साहूकारी में शक नहीं, लेण देण का खक नहीं। मजबूर हूँ, कह नहीं सकती कुछ। जे पीहर अच्छा होंदा ना, तो आज मैं भी नहीं सुनती किसे की। मैं भी अपनी मरोड़ते रहती। ठीक सै भाई, मैं तो को डांगर ल्यूं नहीं बोर, मसां बेची सै। ना मेरी तो कोई हिम्मत नहीं है, ना देखिए, नट जाएंगी मैं, तेरा जीजा लेना हुआ। अरे ठीक सै भाई। अरे, किसका फोन था? मेरे भाई का था, न्यू कह था भैंस देख राखी है एक, ना इब्बे को लेवा, 1.25 लाख रुपये लग गए हैं। देख ले तेरे जामे काम, 20 तो काटे कोर्टां के चक्कर, किसी के पाँव पकड़े और 50,000 रुपये लग गए जब पेंडा छुटवाया है। Our new कह था उस दिन, अक बोल्या किमे कर ज्यागा तो, हैं, इब कोन लाग्या पगड़ी का दाग। तो के करां? अरे वो बुरा काम कर दिया तो मेरा जाम, और जब वो फौज में लाग जाए और मेडल जीत के ल्यावे, तो छोरा जयप्रकाश का, फिर तेरी पगड़ी ऊंची होए, तेरा नाम रोशन होए। स्याणी, निकरमा जाम जा और निकरमा आ जा, भुगतना पड़्या करे। एक बात तो देख ली स्याणा, टाबर के पेट में दर्द हो जाए, उसकी माँ जिम्मेदार, टाबर के कांडा लाग जाए, उसकी माँ जिम्मेदार, बालक चोरी करण सीख जाए, उसकी माँ जिम्मेदार, बालक झूठ बोलण सीख जाए, उसकी माँ जिम्मेदार, आड़े तक लत्ते धोए धणी के ना मिले तो लुगाई जिम्मेदार, सबके बुरे काम की तो लुगाई जिम्मेदार, और अच्छा काम हो जा तो फलाणा का छोरा। मन्ने तो मेरा सब किमे खो दिया, मेरा तो गोत नात भी मिट रहा सै, और फिर तेरा जाम है। देख क्यों जान ला रहा। अरे उरे ना। देखा भी किस तरह है। होगी, होगी छाती सीली। टूम धरी सै मेरी। मेरे तो काम कोन्या, क्यों मैं के मुकलावा लेके जांगी? दिया किसे छोरी ने? अर तेरे बाप की पगड़ी तार के ना गाल में मार ठोकर, सत्यानाशी। उतर गई मेरी तो पंचायत में। इस तरह का बेरा कोनी, नशे करदा हो। शक्ल देख इसकी। किसी बात करण लाग रही माँ? जिसी तू दिखण लाग रहा। मैं खामखा के बाबू दे के आ रही है। ले। क्या बता? सर फिरे तेरे बाबू का। सुन ले इसकी बात ही बे। हाँ, मन्ने शुरू में भी वाही बात कही थी, अर इब भी वाही बात तो मेरा कोई भी कसूर कोनी। अरे तो तेरा गवाह क्यां तै कोनी पाया, कोई न्यू कहणिया कोनी पाया, अक यो छोरा शरीफ सै। हंसाण लाग रहे हो मन्ने, अर माँ तू इस बात ने मान नहीं रही। मानू हूँ मैं उनके गेल गया था, लेकिन मेरा कोई कसूर कोनी। अर बाबू एक बात बताइए, आज तक पहले मैंने ऐसा कौन सा कांड कर दिया तो सारे जने मेरे सर पर चढ़ गया हो था मैं? अरे जा बोला तू जबान जाड़ काट काट के न्यू बता दे, उड़ै 125 आदमी खड़े थे, तेरा एक भी गवाह कोन था। इसने भला कौन बता दे? यो देख तो। हैं, तेरे यारे प्यारे मैं खड़े थे उड़ै। म्हारी गलती है भाई, पाल दिया, पलोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, अर इब छोड़ दिया खुला, नात दिन काट। तन्ने न्यू कह दे, एक भैंस और बांध देंगे, उसकी नीरा बांधी करनी तो तेरा चरड़ाट लागे, तेल बरगे छिट्टे लागे। अर तन्ने मोटरसाइकिल दे दे, तेल दे घलवा, अर गोज में 2000 रुपये घाल दे, तू सांझ तई ना बड़ा रे, बड़ा कोनी अगले दिन तई। और के कहेंगे लोग? माँ, थम चाहो के? कमरा में रोक दो, भीतर के। मैं न्यू चाहूँ सूं कि या लपोड़ संखी है ना, या छोड़ दे। अरे कामयाब हो जा किते, किते काम पकड़ ले। यो काम थोड़ा पकड़ राख्या के बेइज्जती करण का? 100 रुपये कमा के देख, जब बेरा पड़ेगा क्या चीज 100 रुपया। ना, मन्ने तो बेरा है कोनी। हाँ, वैसे बोलना होता ना। ना बेरा तो फांसी खा ले, भीतर जेवड़ा पड़ा है। यो कोनी मरे, आप ही मारेगा यो। हम तो मरे रहे हाँ, पंचायत में तो मन्ने बेरा है कुकर उठ के आया होगा, जिसके ओड ओड छोरे हांडण आले कर दे और पंचायत कट्ठी हो, वो मरे बराबर सै। तू क्या सोचा अपने आप ने जिंदा सै? जिंदा तो मैं सूं ए कोनी, मर लिया मैं तो। तो पंचायत में उठ के आया ना, सारा गाम न्यू लखाओ मेरे कानी, अर मेरी निगाह धरती में गड़ी रही। इसने दे के दो बळद दिए, कोई जरूरत कोनी ट्रैक्टर तै बुहाण की, दो किल्ले अपनी खेती करेगा और गुजारा करेगा। किम्मे कोनी करे यो, यो करे मेरा नाम खराब गाम में, और वो कर रख्या है। जा संभाल ले उसने, ला ले छाती के। हाँ। फेर न्यू कह तू रांड मरवा दिया। मेरे पे तो कोली लावरी हो ने। खून पी राख्या, कदे उस बहू की बारी आ जा, कदे औलाद की बारी आ जा। इतना तो वो छोरा बाहर लिकड़ गया ना, वो इस संगत में रहे, इसा वो विक्की है तड़के लिकड़ जा, न्यू कोनी संभाला अपना घर। के बात है? इब क्यों सुन्नी बैठी? इब तो सारा काम हो गया। हाँ, बस न्यू चाहूँ हूँ कि वो ठीक रहवा हमेशा। देख रजनी, सब अपने अपने कर्म हैं। आज जो ऊपर बैठा है ना, वो सब कुछ सही करेगा। आपां ने उसका खातर जो करना था कर दिया। अर मन्ने तो इन बातां का माँ तै भी कोनी बेरा पाटण दिया कि तन्ने तेरी टूम गिरवी धरी है, मन्ने भी 30, 40, 50 हजार रुपये की साधी है। भगवान जो करे है ना, वो कर देगा उन्हें सही। कर्म अच्छे कर रखे थे स्याणा मन्ने, जो मन्ने थम मिले हो। मेरे ते बिना बोले, बिना पूछे हर एक काम कर दो थम। क्यूकर शुक्रिया अदा करूँ थारा? थारे तो पैर भी धो के पीऊँ ना, मैं भी कम सै। ये तो फर्ज है यार मेरा, और मैं तेरा साथ नहीं दूंगा तो फिर कौन देगा बता? चिंता ना करें, सब कुछ सही होगा। मेरा तो इस बात की टेंशन हो रही है कि भाई ठीक होगा भी या नहीं। तने सुनी होगी ना, जाको राखे साइयां, मार सके ना कोई। चिंता ना करे, भगवान सब कुछ बढ़िया करेगा। तेरा भाई सही भी होगा और वो तेरे धोरे आओगा भी, और तै भी उसके धोरे बैठेगी, बात भी करोगे, सब कुछ होगा, ठीक है? टेंशन ना ले। मैं भी न्यू चाहूँ हूँ कि सब ठीक हो जा। बाकी छोड़ो इन बातां ने, थम कित जा रहे थे? कित्ते ना यार, मार्केट में गया था एक बार, काम था छोटा सा, वो करके आया हूँ। अच्छा। रजनी, विक्की रे। माँ बुला, बाहर निकल जा। भाई। तेरी भाभी भी आ रही, तेरा भाई भी आ रहा, मिल ले। रजनी, हाथ जोड़ूं बेबे तेरे आगे, मेरे पे घणी बड़ी गलती होगी। मैं भाण भाई के रिश्ते ने समझ ही ना पाई। समझ में तो जा भाई, अरे बाण बेटी तो मान सम्मान की भूखी होवे, प्यार की भूखी होवे। यो उड़ै अस्पताल में दम तोड़न ने हो रहा था और खुद के भाई आगे हाथ जोड़ लिए, गांव समाज में रुपये मांग लिए, किसे ने ना दिए। और तू, तने जो सहयोग दिया, तेरी टूम टेकरी बेच के ना, हाँ, मन्ने बेरा है तेरे घर का ने ना बेरा, पर मैंने बता दी तेरी सासू तै या बात। उस खातर मैं आभारी रहूंगी। हो सके तो मन्ने माफ कर दिए। ना भाभी, मेरे पे तो क्यों माफी मांगे है? जैसा ठीक लगे थमने वैसा कर दिया। ना। पर एक बार, एक बार तो न्यू सोच के देख लेते, अगर इसके घर ते इसने धक्के मारे जाएंगे तो ससुराल में कौन इज्जत देवेगा? वो तो कर्म अच्छे कर राखे जाते, मन्ने ये मिल गए, इस घर में रहने की वजह मिल गई। ना तो ना थमने अर ना माँ ने कोई कसर कोनी घाली। बस बेटी, आज तू बड़ी होगी, म्हारे तै तेरा दर्जा बड़ा हो गया। क्यों? के भाई तो हमेशा ही अपनी भाण की मदद करता आया, पर आज मेरा सिर ऊंचा है गर्व तै के म्हारी बहू नै अपनी टूम ठेकरी बेच के एक भाई की मदद करी है। आज मैं तन्नै किमे ना कहूँ, एक भाण होण का फर्ज तन्नै निभाया है ना, एक बहू होण का फर्ज निभाया है। तो और भाई क्यों नहीं निभा सकते माँ यो फर्ज? निभाऊंगी रजनी, जो गलती मन्नै करी है ना, मन्नै उसकी सजा मिल ली। तन्नै गलती कर दी। तेरा हर बार त्योहार पहुंचाया करूंगी, तन्नै खुद बुलाया करूंगी मैं। और जब तू ना आ पाई ना लाडो, मैं आया करूंगी तेरे दरवाजे। भाभी, गलती तेरी नहीं है सारी, गलती तो मेरे भाई की है, जो हमेशा तेरी हाँ में हाँ और तेरी ना में ना करता रहे। इसनै खुद तै कोनी दिखा था, रोटी की जगह घास खावै था के अपनी बहन के बार त्योहार पर जाणा भी चाहिए, उसके हाल चाल भी पूछणे चाहिए। बस रजनी, चुप हो जा। लुगाई जात होवै इसी है। आज इसके भीतर का दुख सारा लिकड़ जाण दे। इसनै बहुत दुख सहन करे हैं। मन्नै भी अत्याचार करण में कसर ना छोड़ी, ताने बोली मारण में कसर ना छोड़ी। इसके भीतर की भाफ लिकड़ जाण दे। अब मैं हाथ जोड़ूं थारे सब तै, मेरी नणद नै कोई दुख ना दियो, अपनी बेटी बणा के राखियो। रजनी, रोवे ना, बहुत रो ली। आज तो तेरे रोण का वक्त खत्म, और मन्नै भी माफ कर दे। ना भाभी, मन्नै तो हमेशा बस एक ही चीज चाहिए कि यो परिवार हमेशा एक साथ रहे, क्योंकि मन्नै बेरा है, अगर मैं थारी इज्जत करूंगी, जदे ये मेरी इज्जत करेंगे, जदे मन्नै अपने घर में राखेंगे, ना तो ना मेरा पीहर, ना मेरा ससुराल। ना बेटी, न्यू ना बोल, बड़े बोल।